बड़ा रे जतनवा से पावला जन्म मर मोरैया खियानी तो नहीं करी हो ना देहिया पर घुमनावा रे मोरैया खियानी तो नहीं। करी हो ना देहिया पर घुमनावा रे सुगनवा। आहा तो नहीं। करी हो ना दहिया पर घुमनावा रे मोरैया खिया तो नहीं। हाय हाय हाय, चढ़ के आइए, चढ़ के आइए। चलिए, क्या बात है, वाह, जय हो प्रभु। गाना रहा। और मैं भगवान से कामना करता हूँ कि हे प्रभु, अपनी अदालत में मेरी जमानत रखना, अपनी अदालत में मेरी जमानत रखना। अरे दुनिया में सिंगर भैरवलाल यादव रहे या ना रहे, लेकिन टिड्डू बाबू के तीनों पुत्र को जुग जुग तक सलामत रखना, मैं यही कामना करता हूँ भैया से। करी हो ना दहिया पर घुमना रे मोरैया खिया तो नहीं। तीनों भाई आइए। और कहता है मनोज बाबू, तीनों भैया लाइन में आइए। जय हो, क्या बात है, जय हो। जय हो, जय हो। हरि हो ना। इहो तनमा है कोई भैया माटी के बतनवा रे मोरैया खिया तो नहीं। राधा चलिए भैया, जहाँ भी आपके पिता से रहे, और मैं यही कामना भगवान से करता हूँ कि हे प्रभु, अपने चरणों में टिटू बाबू को स्थान दे। और कहना है, इहो तनवा है कोई भैया माटी के बर्तनवा रे मोरैया खिया तो नहीं। ठोकरा रे लगैते फूटी जैतौ रे मोरैया खिया तो नहीं। जय हो। और कहते हैं, इहो देहिया है कोई भैया कागज के पुड़िया रे मोरैया खिया तो नहीं। अखिया नींद नहीं। इहो जो शरीरिया है ना भैया, कागज के एगो समान है। अरे पनिया रे परैते गली जैतौ रे मोर अखिया नींद नहीं। और आए मनोज भैया, गिरधारी भैया के तरफ से आत्मा के शांति के लिए 100 रुपए के पुरस्कार है। मैं यही चाहता हूं कि इसी प्रकार परिवार में हंसी खुशी और हमेशा हमेशा के लिए बगिया में फूल खिलत रहे बाबू रहे, और जहां भी रहे प्राणी और प्राणी के आत्मा के शांति मिलत रहे। आज बड़े भाव से सभी भैया बहना लोग, बेटी बहन लोग मिल करके आत्मा को शांति दे रहे हैं, इसलिए कहना है। शरीरिया क्या है, इहो देहिया है कोई भैया, इहो देहिया है कोई भैया, बन के लकड़िया रे मोरैया किया तो नहीं। अरे इहो देहिया लकड़िया रे मोर अखिया नींद नहीं। अखिया रे लगैते, अखिया रे लगैते जारी जैतै रे मोर अखिया। क्या बात है। बबली भैया, और कहना है साहेब कबीरा बाबा कबल रघुनावर मोरैया खिया नींद नहीं। साहेब कबीरा बाबा गबन रघुनावर मोरैया खिया नींद नहीं। अरे फिर नहीं लेवा तू जाना मावर मोरैया खिया नींद नहीं।